वाह भैया वाह वाह रे सुरेंद्र भैया वाह बड़ी बड़ी बात बोलता रहे हो। इनकर बात के तो बुझा तक कि अब का जवाब दिया हो। लेकिन तारा बात में क्वालिटी नहीं खे। इनका बतिया पर बतिया के चढ़ाई दो। यह बतिया बुझे के बा कुछ है बात रउआ क्वालिटी वाला बोली जवना से बुझाए कि रउआ भीतर कुछ हो बा। हाँ भाई हो एगो बात कहल गइल बा यह बुझे के बा तुलसी के गाछ कबो घास ना होई। तुलसी के गाछ कबो घास ना होई आ ताहरा लेखा अनपढ़ कबो कालिदास ना होई। तुलसी के गाछ कबो घास ना होई आ ताहरा यस अनपढ़ कालिदास ना होई। आ गावे खातिर सभे गावता है सुरेंद्र भैया गावे खातिर ढेर लोग गावता लेकिन सभे रामा शंकर व्यास। बात पर ध्यान दो। नहा खा हाँ बात पर ध्यान दो। बतिये में बात बा बतिये बुझे के बा यह बुझे बता व्यास बाबू रे मंटू बाबा एगो डफरा गौले हाँ। अरे कैसा डफरा डफरा के तो तू डाणी दूर के रख देला डफरा के तो तारा डफरा गावे बता डफरा के तो कचरा को के छोड़ दिया। डफरा कैसे गावल जाला करके ध्यान दो। देखो कैसे डफरा गावल जाला। सुनो एगो भाव लाग गइल खेला ना हो एक लाइन में ढेर नहीं के कह के हमनी के गीत के भाव दोसर बा लेकिन एगो तारा बतिये पर बात कहतानी। आ देखा डफरा कैसे गवाला। सुनो सुनो कान खोल के एक जानी अपना मर्द से कहतारी कहतारी बाबू रे हो कि हिलेला हिलावे हमके आरे रात भर जगावे हो ड्राइवर पिया। अरे चापा चापा कहतारी मंटू बाबा कि हिलेला हिलावे हमके रात भर जगावे हो ड्राइवर पिया। ए तनी होने से आओ तनी इनका के दिखावा कैसे गीत गवाला आ कैसे भाव दियाला। कैसे हो कहतरी कि हिलेला हिलावे हमके रात भर जगावे हो ड्राइवर पिया ना आ झुलवा देहिए पलक आ झुलवा देहिए पलक हो ड्राइवर गीत आगो नहीं कैसे गावल जाला यह बात पर ध्यान दो। हाँ ये भाव रहल तरह के देखावल गइल हा। हाँ लेकिन गीत के भाव दोसर लागल। भाई हो हमारा जुगुल बाबा बड़ी बढ़िया छपरा जिला के गीतकार वहाँ के बानी। आ भाई हो वहाँ के मलकिनियो लयदारे है माननीय हमारा सीमा मिश्रा जी। हाँ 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 एकदम दोनों बेकत वहाँ के सलाहे से गीत लिखिला। धानी हा तब बाबू रे एगो गीत के भाव लाग गइल। एगो भौजाई अपना देवर के हरकत से तबाह हो जाता रही। कैसे हो आ अपना मर्द से कहतारी का कहतारी कि रउआ बाहर रहतनी घरे देवड़ा बड़ी गड़बड़ करता ऐसे तनी पर वह ध्यान दी आने देवर के समझाओ तारी कि रोवा तनी अलगे रही ना तो काम गड़बड़ा जाई। का कह तारी बाबू रे। हाँ प्रभुनाथ भैया बाहर रहले मलकिनी घरे बाड़ी हमारा देवर से कह तारी कि बात माना बलम के भाई आहो जनी चोली के तू रसियाई हाय टम बम फूट जाई। टम बम फूट जाई देवरू टम बम फूट जाई देवरू टम बम फूट जाई देवरू टम बम
जाई हाय हाय ए भावा गइल कैसे हो करे के मजाक बा तो दूरे से कॉलो कहतरी कि मजाक करे के मन बा तो दूरे रही करे के मजाक बा तो दूरे से कॉलो आज तहार मन बढ़ले बा गोरे गोरे गाल हमार मन बा तो छूलो करे के मजाक बा तो दूरे से कॉलो गोरे गोरे गाल हमार मन बा तो छूलो कहतरी जनी इज्जत में डालो खटाई करे लागी सजन वाला आई एटम बम फूट जाई देवरू एटम बम फूट जाई देवरू एटम बम फूट जाई और का हो कहतरी ज्यादा ना हमसे करो बरियारी हमार बात के मानी मन कहनवा घिचो मत साड़ी ज्यादा ना हमसे करो बरियारी मन कहनवा घिचो मत साड़ी काहे खेला हमसे न खेलल जाई काहे बनल बड़ो तू कसाई एटम बम फूट जाई देवरू एटम बम फूट जाई और का हो भौजाई देवर से कह तारी शर्मा नारायण बाटे हाथ जोड़ी हमरो कलैया दो जल्दी से छोड़ी शर्मा नारायण बाटे हाथ जोड़ी हमरो कलैया दो जल्दी से छोड़ी आना तो का होई जब प्रभुनाथ पियाई है तो का कही है गाड़ी हमरा के फूहर सुनाई करे लागी सजन लड़ाई एटम बम फूट जाई देवरू एटम बम फूट जाई बतमाना बलम के भाई जनी चोली के तू रसियाई एटम बम फूट